तुम जीतो या हारो हमें तुमसे प्यार है। कोचिंग का छक्का लगाया वो देखो, वो देखा। लोग छतों पर भी मौजूद हैं, वहाँ आप देखें। जीतेगा, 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 जीतेगा। एनर्जी आई आहे, उन जे करे असां बि घरां निकितासीं। बाबा, हैदराबाद जो आहे, पंहिंजो शहर आहे। पिशावर जे रांदीगर उन्हनि जे अॻियां अची धांधली कई आहे। पाकिस्तान में जेकॾहिं ईअं क्रिकेट खेॾणी आहे त उन खां सुठो आहे त इहे टूर्नामेंट न कराए वञनि। यार, हिकिड़ो प्लेयर वञे पियो, उन अॻियां बीह रहियो आहे जी तरीक़ो आहे। अमरकोट मां आयो? जी। अमरकोट जी त टीम कोन्हे का, हैदराबाद जी टीम आहे। हैदराबाद बसि सिंध आहे पंहिंजी। हा, सिंध इहा जे ॻाल्हि हली आहे। आया। हैदराबाद की टीम के। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम दोस्तों। आज मैं अपने प्यारे शहर हैदराबाद में मौजूद हूँ, क्योंकि आज हैदराबाद में ऐसा लग रहा है कि पीएसएल का नहीं बल्कि वर्ल्ड कप का फाइनल है। आज हैदराबाद किंग्समैन और पेशावर ज़ल्मी के दरमियान पीएसएल का फाइनल मैच जारी है। मैच अभी शुरू होने वाला है। हम हैं लतीफ़ाबाद के बेबी अफजा पार्क में। यहाँ पर बड़ी स्क्रीन लगाई गई है। शहर के मुख्तलिफ एरियाज़ में एक दर्जन से ज़ायद बड़ी स्क्रीन्स लगाई हुई हैं, जहाँ पर हज़ारों शहरी लाइव मैच देख रहे हैं और हर हैदराबाद की ये दुआ है, ये ख्वाहिश है कि हैदराबाद की टीम पीएसएल का फाइनल जीत जाए। देखते हैं क्या होता है, क्योंकि आगे भी पेशावर की टीम बहुत टफ टीम है। अपने भाई का चैनल सब्सक्राइब करें। आपको विज़िट कराते हैं हैदराबाद शहर के मुख्तलिफ एरियाज़, जहाँ पर बड़ी स्क्रीन लगाई गई हैं। बड़ी तादाद में बच्चे भी आए हुए हैं, इंजॉय कर रहे हैं। इस पार्क में वैसे इस वक्त इतना रश नहीं होता। वाह यार, हैदराबाद के खिलाड़ी ने पहली बॉल पे छक्का मारा है। छक्का लगा है, देखिए कैसी डांस हो रही है। ओए बच्चों, बेटा, बेटा, भैया, हेलो हेलो। हैदराबाद के ओपनर ने पहली बॉल पे छक्का लगा दिया है। शाबाश, खींचो। 2 रन पर 7, 2 बॉल पर 7 रन बन चुके हैं। आवाज नहीं आ रही? देखते हैं क्या होता है। खींचो, शाबाश। हर हैदराबाद का हर शहरी एक्साइटेड है, हर शहरी यही दुआ कर रहा है कि आज हैदराबाद की टीम जीत जाए। अफसोस इस बात का है कि हैदराबाद की टीम में लोकल प्लेयर्स नहीं है। हैदराबाद के, सिंध के दीगर शहरों के प्लेयर्स को नज़रअंदाज किया गया है। दूसरे इलाकों के प्लेयर्स ज़्यादा तादाद में हैं। आपका नाम क्या है? जमाल। क्या करते हैं आप? गाड़ियों का काम करता हूँ। गाड़ियों में काम करते हैं? जी। क्या फीलिंग है आज? ऐसा लग रहा है कि आज वर्ल्ड कप का फाइनल है। बात यह है कि अब फीलिंग देखने लाजिम बात है, हैदराबाद पहली दफ़ा सेमीफाइनल पर आई है, फाइनल में खड़ी हुई है आके, तो लाजिम बात है, फीलिंग तो अच्छी है, तभी तो बैठे हैं। आगे भी टीम टफ है पेशावर जलमी की। वो भी हमारी टीम है। अगर हैदराबाद मैच हार जाता है फिर? कोई बात नहीं, वो भी हमारी टीम है, इससे क्या फ़र्क पड़ता है? तो सारे पाकिस्तानी ना। दोस्तों, एक चौका लगा है। कुछ और लोगों से बात करते हैं। ये लतीफाबाद नंबर 7 का पार्क है, अफजा पार्क। सारे बच्चे एंजॉय करेंगे, लेकिन खड़ा कोई नहीं होगा। खड़े होकर एंजॉय नहीं होगा। बैठे बैठे सारे डांस करेंगे ये! और जितने मर्द यहाँ खड़े हुए हैं, काइंडली उनसे गुजारिश है कि खवातीन जहाँ बैठे साक़िब, ॾियो हाल वाल। सॼे शहर में तव्हां रिपोर्टिंग कई आहे, हैदराबाद जो माहौल कीअं आहे, शहरनि जो जोश ख़रोश कीअं आहे? अच्छा, हैदराबाद जो जेकॾहिं माहौल जी ॻाल्हि कजे त सॼो ॾींहुं त गर्मी रही, हफ़ जे करे माण्हू शहरी घरनि ते मौजूदु रहिया। जीअं ई शाम थी त जिते स्क्रीनूं लगायूं वयूं, उते शहरनि जो वॾो तादाद पहुतो। हिन वक़्तु जिते पाण मौजूदु आहियूं, हिते तव्हां ॾिसो था त ॿार हुजनि या औरतूं हुजनि या नौजवान, वॾे अंग में पहुतल आहिनि ऐं सभिनी खे इहा ई उमेद आहे त हैदराबाद किंग्समैन जेका आहे, उहा पहिरियों दफ़ो जेको आहे फाइनल में पहुती आहे ऐं अॼु फाइनल हले पियो। हुन जी उमेदूं आहिनि त हैदराबाद किंग्समैन कटे, पर हाणे ॾिसूं था त हैदराबाद किंग्समैन छा कटे थी या पेशावर ज़लमी, छो जो पेशावर ज़लमी जी लतीफ़ाबाद से अब आ गए हैं ऑटोबान रोड पर। दोस्तों, रश देखें आप, हज़ारों लोग आ चुके हैं। यहाँ पर बड़ी स्क्रीन लगाई गई है, पुलिस की सिक्योरिटी भी मौजूद है और ख़ास तौर जो नौजवान और ये बच्चे देखें ना, बड़े पुरजोश हैं। अभी बड़े नारे लगा रहे थे जब हैदराबाद के खिलाड़ी छक्के लगा रहे थे। नारा तो लगाओ। जीतेगा, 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 जीतेगा भाई, जीतेगा। आप कहाँ से आए? लोकल है। हिते जा आहियो? नालो छा आहे तव्हांजो? नदीम मलिक। नदीम भाउ, हैदराबाद जी टीम लाइ छा चवंदो? हिकिड़ो खिलाड़ी आउट थियो। इंशाल्लाह हैदराबाद जीतेगी और इंशाल्लाह नाकाबिल फरामोश विक्ट्री होगी इंशाल्लाह हैदराबाद की। टीम में तो हैदराबाद के खिलाड़ी को बिल्कुल नज़रअंदाज किया गया है। बिल्कुल किया गया है और हम तो ना पीसीबी से और जो जो इसके अरबाब इख्तियार हैं, उनसे मुतालबा करते हैं कि हैदराबाद के जो टैलेंट है, उसको आगे लाया जाए, ना कि ना दूसरे ममालिक से बुलाया जाए। हैदराबाद के टैलेंट को बुलाया जाए। और उनको मुतारिफ कराया जाए। बहुत शुक्रिया जनाब। दोस्तों, हीउ हिकिड़ो ब्रोही साहिबु आहे, वॾो पुरजोश आहे। नालो छा आहे तव्हांजो भाउ? मीर बच्चू ब्रोही। मीर बच्चू ब्रोही, वाह वाह, नालो ॾाढो भलो आहे। तव्हां हिते हैदराबाद जा आहियो? हैदराबाद। हा, कीअं पिया ॾिसो माहौल भला? माहौल माशाल्लाह ज़बरदस्त आहे। हा। हा। कीअं था मायो, केरु खटींदो? इंशाल्लाह कोशिश आहे हैदराबाद खटी हूंदो। तव्हां कोशिशि कयो पिया? जी। या खिलाड़ी पिया कनि? खिलाड़ी कोशिश करण, असां बि जोश में। हा। अच्छा सपोर्ट करण हैदराबाद खे। विकेट वठिजी विया आहिनि हैदराबाद जा, छा कीअं लॻे थो हैदराबाद? हा यार, तूं ॿुधाए न, टे विकेटूं किरी पयूं आहिनि। फाइनल में भी अची वियो आहे। हा। इंशाल्लाह फाइनल भी कटंदो हाणे। शर्त बर्त त कोन रखी अथई? शर्त असां न जीतो या हारो, हमें तुमसे प्यार है। अच्छा। हा, जेकी ॻाल्हि आहे, ॿई टीम पाकिस्तान जा आहिनि। बाबर आज़म बि पाकिस्तान जो आहे, हो बि पाकिस्तान जो, हो पाकिस्तान जो न आहे, खिलाड़ी सभु पाकिस्तान जा आहिनि, खटे न कॾहिं, मगर भले हैदराबाद पाकिस्तान जा खिलाड़ी, टीम असांजो हैदराबाद जो आहे। पहिरें चक्कर आयो फाइनल ते बसि। पर हैदराबाद जो त हिकिड़ो ई खिलाड़ी कोन खयो अथनि। हा? हैदराबाद जो त खिलाड़ी कोन नालो कोन त हैदराबाद जो आहे न, वॾी ॻाल्हि आहे। दोस्तों, इस नाम खणे आहे न सदी खान है। वो कहाँ है हैदराबाद की टीम में? हैदराबाद की टीम में तो नहीं है। जो भी है, बस एक बात है, हैदराबाद का नाम आया है टीम का, तो इंशाल्लाह दोस्तों, हैदराबाद ही जीतेगा। यही सबब है, सिर्फ नाम की वजह से हैदराबाद के लाखों शहरी इस टीम से मोहब्बत करते हैं, वरना तो नज़रअंदाज किया गया है इस शहर के खिलाड़ियों को, सिंध के दूसरे शहरों के खिलाड़ियों अच्छे को, अच्छे especially खिलाड़ी सिंधी हैदराबाद खिलाड़ियों में भी है, उनको उठाए नहीं जाते। हाँ। ज्यादा पंजाब के उठाते हैं पैसों के चक्कर में। को। हा। जो मेहनत करते हैं उनको कट आउट कर देते हैं। पंहिंजो ब्रोही बि हिकिड़ो कोन्हे। विरोही तो बस माशाल्लाह छा ॻाल्हाइण। त ब्रोही में थोरो ॿुधाए न, ॻाल्हाए न, छा चवंदे हैदराबाद लाइ? ब्रोही ॿोली में ॻाल्हाए। माशाल्लाह हैदराबाद इंशाल्लाह। इहो सफ़ा थधो थी सवेरे त वॾो पुरजोश हुए। जोश में आए। हाँ। इंशाल्लाह हैदराबाद कटेगा, कोशिश ना दे। हैदराबाद पेशावर है, इंशाल्लाह खत्म किएगा। अच्छा, इंशाल्लाह। चोथों खिलाड़ी आउट थी वियो अथई। इंशाल्लाह भले हाँ आउट मरे तक। हा। इंशाल्लाह आखिर तक दादा उम्मीद है। हाँ। कोशिश के, मेहनत के कटेगा। रफ़ीक ब्रोही साहिबु, ॿुधो पिया छा पियो चए? तव्हां मूंखे कमेंट्स में ॿुधाइजो, वॾी महिरबानी। इहो ई खिलाड़ी। हा, ही मिक्स न, ही ॿियो आहे। ॿियो आहे। हा, पर ही भलो खिलाड़ी हो यार। हा, चार आउट थी विया। 71 ते। दोस्तों, अभी हम जब मैच देख रहे हैं तो हैदराबाद के 4 खिलाड़ी आउट हो चुके हैं। अब थोड़ी सूरत हाल परेशान कुन होती जा रही है। अगर इसी तरह विकेट गिरती नहीं तो फिर तो मैच जीतना बड़ा ही मुश्किल है, क्योंकि आगे पेशावर ज़ल्मी की बैटिंग लाइन बड़ी टफ है। बाबर आजम जैसा प्लेयर उनके पास है, लेकिन बाबर आजम भी आजकल तड़ाई है, लक उसका लग जाता है तो बैटिंग चल जाती है, वरना तो फिर उसकी परफॉर्मेंस आपके सामने। हाणे मुश्किल आहे। दोस्तो, अतर जुनेजो साहिबु आहे कोटरी जो, असांजो दोस्त आहे, सब्सक्राइबर आहे, ॿारनि सां, पंहिंजे ॿारनि सां आयो आहे मैच ॾिसण। हैदराबाद जी टीम जो कमु लाए न वञे, 5 आउट थी विया अथनि, मैक्सवेल बि वियो। सर, हिन जी जेका रीढ़ जी हॾी हुई न मैक्सवेल, आख़िरी उहा वई हली। हाणे को असांखे नथो लॻे त मैक्सवेल खां अलावा को वेठो आहे। दोस्तो, ॾिसो केॾो जोश आहे, केतिरा माण्हू आया आहिनि, ख़ासि तौर नौजवान तबिको। यासर ॾेखारिजो पोयां। ऐं ॾाढी सुठी बैटिंग हली पई, ॾाढो सुठो हुननि स्टार्ट वरितो, वॾी एग्रेसिव बैटिंग में कयूं। ज़बरदस्त। ओचितो बसि 2 विकेटूं लगातार ओचितो किरियूं, 3 कमु ई विकेटूं, ठही वियो। 3 विकेटूं, ॿ न, 3 हाणे लाॻी थी वयूं। हा, हिकिड़ो 3 रन लाॻी आउट थी थी वयूं, हिकिड़ो रन आउट थियो। हा, बहरहाल टे वॾो धचको लॻी वियो टीम खे हाणे। हिन 3 विकेटूं, हिकिड़ो साइम अयूब, ॿियो उस्मान, पंहिंजो टियों मैक्सवेल हुयो। बहरहाल। हिकिड़ो बसि हींअर जेको उस्मान जेको बीठो आहे, न उस्मान आउट थियो, साइम अयूब जेको हिकिड़ो बीठो आहे, अलाह ख़ैर उन ते माना दारोमदार आहे। बसि अलाह कुझु ख़ैर करे कंदो। सघे थो। हूंदो बाग़ उन में आसरो खटे आहे। अगरि 190 80 ताईं स्कोर बि हली वियो न, पाकिस्तान माना पंहिंजो हैदराबाद खटे सघे थी। हले न एतिरो आहे ॾुखियो हाणे। मुश्किल। प्रेशर में अची विया न। प्रेशर में मैच ॾाढो pressure। अॻियां वरी टीम त ॾाढी टफ आहे न। ॾाढी टफ आहे। हैदराबाद जी टीम जो नालो त आहे, ॾाढा शहरी पुरजोश आहिनि। ॾिसो केतिरा माण्हू निकिता आहिनि, हीअ त हिकिड़ो जॻह आहे, अहिड़ियूं सभिनी जायुनि ते एतिरा हज़ारे माण्हू निकिता आहिनि। सर, असां हैदराबाद जे खिलाड़ियुनि खे, सिंधी खिलाड़ियुनि खे नज़रअंदाज़ कयो मुकमिल तौर हिन साल त। तव्हां हुन लाइ छा चवंदव? पंहिंजो शाहनवाज़ ॾाणी ॾिसो हिते। معنيٰ ان کي پشاور زلمي انهن کي سليڪٽ ڪيو پنهنجي حيدرآباد وارن ڪونه ڪيو. ڪونه ڪيو صحيح آهي زاهد محمود هيڏو زبردست اسپنر آهي ليگ اسپنر آهي. ان کي ڪونه ڪيو. ٻيا ڏاڍا زبردست اسان جا کلاڙي آهن پر نظر انداز ٿا ڪن سائين. نظر انداز سنڌين کي نظر انداز پيا ڪيا. بلڪل پر هاڻي ڪيستائين ڪنداسين حيدرآباد بهرحال حيدرآباد جي ٽيم جيڪڏهن فائنل نه به کٽي ٿي توهان ان جي اوور آل پرفارمنس ڪيئن ٿا ڏسو؟ ادا ٻيو نه ته پوء هتي چار ميچ جيڪي حيدرآباد هارايا ان کان پوء نه پيو لڳي ته حيدرآباد اڳيان نڪرندي وري جيڪي اٺ ميچ لاڳيتا کٽي وئي ان کان پوء باقاعده لڳي پيو ته يار حيدرآباد ۾ باقاعده جان آهي ۽ ان جي ڪري جيڪو انرجي آئي آهي ان جي ڪري اسان به گهران نڪتاسين بابا حيدرآباد جو آهي پنهنجو شهر آهي سٽي آهي اسان جيڪو ميچ ڏسي اچون. وڏي مهرباني سائين جوڻيجو صاحب الله ني خوش ڪندو وڏي مهرباني. توهان ميچ ڏسڻ آيا آهيو؟ جي. ڪهڙي ٽيم کي ميچ کٽڻ گهرجي؟ 6. ها؟ 6. 6 حيدرآباد. توهان جي ڪهڙي ٽيم آهي؟ حيدرآباد. حيدرآباد. توهان جي؟ حيدرآباد. حيدرآباد. پشاور وارو ڪو به ڪونهي. ٺيڪ آهي ته مهرباني ڀاء. بيڪ ٽو بيڪ وڪيٽون ڏنل. رياض اسٽيڊيم هلون يا؟ دوستو حيدرآباد جي ٽيم جي هڪ وڌيڪ وڪيٽ ڪري چڪي آهي هڪڙو وڌيڪ ڏاڍو ڀلو بيٽسمين هو اهو رن آئوٽ ٿي ويو پر هتي سڀ جيڪي موجود آهن نوجوان خاص طور اهي انهن جو چوڻ آهي ته پشاور جي رانديگر انهن جي اڳيان اچي ان ڌانڌلي ڪئي آهي سو تنقيد ڪن پيا ته اهو غلط آئوٽ ڏنو ويو آهي تان ادا ڇا ٿا چئو ڌانڌلي ڪئي اٿئي نه؟ سر اسان کي ڏسڻ ۾ ئي ڪونه ٿو اچي جيڏو اڳيون رش آ ڏيکارجي. تان ڏٺو ئي ڪونه. ڌانڌلي ڪئي اٿئي نه ڌانڌلي ڪري رن آئوٽ ڪيو اٿس نه. بلڪل سامهون آيو آ بلڪل. ها نه. هو رن سامهون اچي ويو ان جي ڪري آئوٽ ٿي ويو. وڪيٽون ڪري ويون حيدرآباد جي ٽيم جون هاڻي ڇا ٿا سمجهو؟ هو ڏسون اپار ڊسيزن ڇا ٿا ڪرن. پر اها ڪيو غلط آهي. ڪيو غلط آهي نه. غلط ڪيو بلڪل. دوستو هي پاڪستان ۾ جيڪڏهن ائين ڪرڪيٽ کيڏڻي آهي ته ان کان سٺو آهي ته هي ٽورنامينٽ نه ڪرائڻ نه ڪرايا وڃن يار هڪڙو پليئر وڃي پيو اڳيان بيهي رهيو آهي جي طريقو آهي هي ڏسو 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 بلڪل اڳيان آيو اٿس اها اسپورٽس مين اسپرٽ شپ نه آهي اها ڌانڌلي آهي سائون سڌو ڌانڌلي ڪري کٽڻو آهي ته پوء بس هونئن کڻي وڃن ڀلا ائين نه غلط ڪيو بلڪل ائين. هي ڏسو ڏسو ڪيئن پيو اڳيان اچي فيلڊر کي بال کڻڻ ڏي تنهنجو ڪهڙو ڪم. هاڻي ڏسو ڏسو. هن بالر جو نالو ڇا آهي؟ بالر جي نالي جي خبر نه آهي. دوستو پريرا کا جو رن آؤٹ ہوا ہے اس کو یہاں پر جو نوجوان موجود ہیں حیدرآباد کے غلط قرار دے رہے ہیں اور کہہ رہے ہیں کہ پشاور زلمی کا بالر رننگ کے دوران اس کے سامنے آ گیا جان بوجھ کر آ گیا تاکہ وہ آؤٹ ہو سکے تو بڑے مایوس ہو رہے ہیں یہاں کے نوجوان یہاں کے شائقین۔ ہم تھر پارکر سے آئے تھے میچ دیکھنے کے لیے۔ تھر پارکر میں آئے؟ جی تھر پارکر میچ ڏسڻ آيا آهيو؟ جي سلام آ يار توهان کي ايڏو ڪرڪيٽ جو شوق. ها يار شوق آهي. ٿر پارڪر ڪهڙي شهر مان آيا آهيو؟ ٿر پارڪر امرڪوٽ. امرڪوٽ مان آيا آهيو؟ جي. امرڪوٽ جي ته ٽيم ڪونهي ڪا حيدرآباد جي ٽيم آهي. حيدرآباد بس سنڌ آهي پنهنجي. ها اها ڳالهه آهي. حيدرآباد جي ٽيم کي ڪراچي جي ايون ٽيم کي پر حيدرآباد کي وڌيڪ ڇاڪاڻ ته حيدرآباد سنڌ جو ٻيو نمبر وڏو شهر آهي. هر سنڌ جو رهواسي محبت ڪري ٿو صرف نالي جي ڪري ٻيو ڪجهه ڪونهي. ڪتني لوگ آئي هوئي هين بڙي اميدين لي ڪر آئي هين يهان پر ليڪن حيدرآباد ڪي ٽيم ڪي پرفارمنس آج مايوس ڪن هي بهت چانس ٿا وو ديکين لوگ ڇتون پر بي موجود هين وهان پر ديکين حيدرآباد ڪي ٽيم ڪو آج سينسبل ڪرڪيٽ کيلني چاهيي ٿي وو دکائي نهين the aggressive start ليا ليڪن جو ڌڙا ڌڙ لگاتار وڪيٽس گري هين ايسا لگ رها ٿا بيٽسمين بڙي بيٽسمين بڙي جلدي مين تو جلد بازي کا کام نهين هي ڪرڪيٽ مين تو بهرحال ديکتي هين ڪيا هوتا هي ڪرڪيٽ بائي چانس هوتي هي ليڪن جو ابي جس ليول پر حيدرآباد ڪي ٽيم کڙي هي لگتا مشڪل هي ايسا هي نا ڀائي. لگتا مجھے نہیں لگتا یار۔ ہاں کرکٹ ہے کچھ بھی ہو سکتا ہے، جیسے سیمی فائنل میں بھی ہوا تھا نا، ایک اوور میں 22 رن رکھ گئے اور 3 اوور میں کرکٹ بائی چانس ہے۔ انشاءاللہ حیدرآباد جیتے گا، اتنا کراؤڈ حیدرآباد ہار جاتا ہے تو۔ वो पाकिस्तान है, पीएसएल है, जाहिर सी बात पेशावर भी अपनी टीम है, लेकिन हैदराबाद को ज़्यादा सपोर्ट करेंगे। यार हैदराबाद के लोगों में बड़ा जोश खरोश है, क्रिकेट से मोहब्बत करते हैं, मुझे पता है। जी, लेकिन क्रिकेट से- पीएसएल के लिए ऐसे लाखों लोग रोडों पर आ गए। क्योंकि हैदराबाद का फर्स्ट टाइम था और फर्स्ट टाइम इतनी अच्छी क्रिकेट खेली हैदराबाद ने, तो जाहिर सी बात है हैदराबाद की आवाम भी खुश होगी और इतना जोश है, आप देख सकते हैं क्राउड कितना है। एक खाली एक फाइनल में पहुंची हैदराबाद की टीम, उसकी वजह से हैदराबाद की सपोर्ट के लिए इतने सारे लोग आ गए हैं, तो इंशाल्लाह हैदराबाद जीतेगा। अभी तो खैर पोजीशन थोड़ी सी डाउन लग रही है हैदराबाद की, लेकिन हैदराबाद इंशाल्लाह ज़रूर विन करेगा। दोस्तों मुझे याद आ रहा है 99 था, इंडिया पाकिस्तान का मैच हुआ था न्याज स्टेडियम में। वहाँ पर भी उस वक्त भी ऐसी सूरत हाल नहीं थी। इंडिया पाकिस्तान का मैच हुआ बहुत सालों के बाद, पूरा स्टेडियम खचाखच भरा हुआ था, लेकिन रोडों पर लोग नहीं थे। आज हर रोड ऐसा लग रहा है कि स्टेडियम में, कम से कम ऑटोबान रोड तो ऐसा ही लग रहा है। हम न्याज स्टेडियम तो गए ही नहीं है, डी चौक, सॉरी डी पार्क तो गए नहीं है। तो बहरहाल पीसीबी को ये देखना चाहिए कि हैदराबाद के लोग क्रिकेट से क्यों मोहब्बत करते हैं। इसलिए मोहब्बत करते हैं कि उन्हें क्रिकेट की समझ बूझ है, उनको क्रिकेट खेलना आती है। लेकिन हैदराबाद को और सिंध के छोटे शहरों के लड़कों को नज़रअंदाज किया जाता है। ये सिलसिला बंद होना चाहिए। कब तक आप क्रिकेट को पेशावर, लाहौर, सरगोदा और फैसलाबाद तक बंद रखेंगे? आपने क्रिकेट को इन शहरों तक बंद रखा, इन शहरों तक महदूद रखा, तो पाकिस्तान की टीम की क्या हालत है? तो बहरहाल अब दोस्तों चलते हैं, आज का यही पैगाम है। वैसे चांसेस तो कम है, मेरी बहुत दुआ है कि हैदराबाद की टीम, हमारे शहर की टीम जीत जाए। जिस टीम पर हमारे शहर का नाम है वो टीम जीत जाए, इस नाम की वजह से हम दुआगू हैं, इस टीम से मोहब्बत करते हैं। बहरहाल कोई भी जीते, पैगाम यही है कि हैदराबाद के शहरी क्रिकेट से मोहब्बत करते हैं। हैदराबाद के नौजवानों को, सिंध के दूसरे शहरों के नौजवानों को चांसेस दिए जाएं। और चांसेस कैसे मिलेंगे? उनके लिए कोचिंग का बंद क्या छक्का लगा है, वो देखा। कैच ड्रॉप चाचा ने किया, इफ्तिखार चाचा। तो जब तक ये क्रिकेट चचा और मामाओं से पाक नहीं होगी, नौजवान हंस रहा है, इसको बात दिल से लगी है, बात दिल से लगी है। बहरहाल चलते हैं दोस्तों, विलाग अपलोड भी करना है आज, इंशाल्लाह आपको दिखाना है। आज का विलाग कैसा लगा, सॉरी हमें कमेंट्स में ज़रूर बताइएगा। रश बहुत है यहाँ पर और मोहम्मद मेहरान हैदराबाद का शहजादा मेरे साथ है। हैदराबाद जिंदाबाद, हैदराबाद शहर जिंदाबाद, सिंध का हैदराबाद जिंदाबाद। Yeah.